तोहरे मन मोके पूछत रहला कि क्राउन 11 से तो कितना कमाइस एडवर्टाइज करे कर। तो गाइस मैं तुहनी मन के सॉरी कहे चाहूँ कि काले की मैं वीडियो डाल के नहीं सकत हूँ, मोर पर्सनल लाइफ में देखिए पूरा बिजी हो जाए हूँ, से लगे वीडियो डाल के नहीं सकत हूँ। और रील्स भी कैसनो करके जो भी मिला थे जो दिमाग में चला थे वही मैं डाल देवा हूँ, इससे न गुस्सा नहीं होगा यार। मैं पहले जैसे बनात रहा वैसे बनाबू, याद रखबा। Hello guys, okay के जोहर। तो कैसे ना हमारे यूट्यूब फैमिली। तो यार बहुत दिन से मैं वीडियो बना के नहीं सकत हूँ और फिलहाल एखन बारखर उठ लो और फ्रेश होके खाना वाना खा लो, मतलब प्रोटीन मैंने का खा लो। और बहुत दिन से वीडियो नहीं बनाता हूँ, से लगे सोच लो कि कौन हुए आज वीडियो बनाबू, टाइम निकलाबू। तो फिलहाल एखन जिम जाके रेडी हूँ और इसने चल जाऊँ, मैं कोनो भी पिंधे कर जरूरत नहीं के उदला बड़ी जाता हूँ, हाफ पेंटे में चल जाऊँ। और फिलहाल एखन नागपुर इंसान और रिप्लाई करे तो मोर तो उकर रिप्लाई मैं और बार करबू, पर एखन नहीं करबू। काली के मुठिन घर में नहीं, रूम में सेटअप भी नहीं के, घर में बना के नहीं सकूँ मैं। और बना कर कोशिश कर रहा पर नहीं होल, मतलब हिने साउंड आवेल, हिने काठी फारे हिने का कपड़ा मन पकड़ाते रहनी और बागान में भी उतना कंफर्टेबल फील नहीं लगेला वीडियो बनाने के लगी। तो मोर स्टूडियो रेडी हुआ थे तो okay setup complete हो जाए, उकर बाद में रिप्लाई करबू। तो ठीक है चला, मोर सांग भी वेट करा थे, जल्दी निकले पड़ी, इसने में देरी हो जाए। सबसे पहले जिम पुइक के यहाँ थोड़े कुन बैठन, पानी माने पी लोन, उकर बाद में जिम करके स्टार्ट कर लोन। एक हफ्ता मैं पूरा मिक्सअप मार लो, मतलब जो भी मिलत रहा सब के उठा के पकड़ा के सब का कर लो। फिर दूसरा हफ्ता से मैं रूटीन फॉलो कर लो, सब रूटीन जैसन जैसन रहा कुछ नहीं स्टार्ट कर लो। फाइनली का एखन पूरा एक्सरसाइज वर्कआउट मैंने कंप्लीट हो गया और थोड़े यहाँ क्रेटिन मैंने एक क्रेटिन मैंने पी के एखन निकल जब चाय वही पी के ले जब और वरुण तो रेडी हो गया निकले लगे। तो चल आगे मिलो। बस फिलहाल जिम से डायरेक्ट निकल के यहाँ कॉफ़ी पी के ले आई जे हो और एखन कॉफ़ी पी के डायरेक्ट घर निकल जबू। फिलहाल यहाँ वरुण बैठे और यहाँ एक सांग है। तो ठीक है कि यार आगे मिलो। फिर मैं घर चल जाऊँ, उकर बाद में मोर संग करीम कहल कि चल वीडियो बना के, एक वीडियो बना के जब कालक तो एडवर्टाइज कर वीडियो बना के लग तो हमें निकल गए। तो गैस फिलहाल एखन मैं यहाँ रही और यहाँ क्राउन 11 का एडवर्टाइज वीडियो बनाबू कहथन और एक ठो सांग करीम है कि वो अपने कर वीडियो मैंने एडिट करा थे। और जितना भी मोर अपना फॉलोअर्स मैंने वो क्राउन 11 खेला था और प्रॉफिट हुआ थे बोले सिर्फ खेला, अगर प्रॉफिट नहीं हुआ थे लॉस हुआ थे वहाँ से निकल जावा। और यहाँ तक मैं ज़्यादातर अपना एक्सपीरियंस देखूँ कि ज़्यादातर लॉस ही होल, प्रॉफिट होल एक के बार में ज़्यादा होल, नहीं तो लॉस होल, बस इतने होल और काम चांस रहा प्रॉफिट होए के लिए। और तोहरे मन मोके पूछत रहा कि क्राउन 11 से तो कितना कमाइस एडवर्टाइज करे कर, तो मोके दिन में 2 गो वीडियो अपलोड करे के लिए दिए हैं और दिन में 2 गो अपलोड करबू कंटिन्यू एक महीना तक होले, एक महीना में आराम से 50-60 हुई जाए, पर एक महीना हमार पूरा नहीं हुई है और साइड इनकम भी हो इकर में। तो फिलहाल इकर में इतने कहे चाहूँ और ज़्यादा डिटेल में बता के नहीं चाहूँ काले कि ये सब चीज़ के बारे में ज़्यादा डिटेलिंग में बता के नहीं होएला, नहीं तो मैं बता देता हूँ डिटेल में। और ये सब पैसा मैं अपना लाइन खुद कर लाइन सेव करके नहीं सकता हूँ, मैं घरे बैठे देते घर में जानते इस बीमार माने होते रहें का प्रॉब्लम आते रहे। तो गैस फिलहाल एखन यहाँ से निकला और मैं सोच रहा कि आज तुनी मन से खुल के बात करबू, बहुत सारा चीज़ बात बता के रहा नियर लग रहा मोर दिल से। तो आजकल तो जानते हैं तुनी मन मैं जिम ज्वाइन कर हो तो भूख भी लगाते और बाहर कर खाना भी खाए सही नहीं खे, इतना दिन हुई लग यार बहुत सारा का खात फिर भी बॉडी ग्रो ही नहीं हुआते। 15 दिन में 2 पत्ता अंडा खाता और एक्स्ट्रा प्रोटीन भी है आती नेचुरल चीज़ वही चीज़ खात फिर भी बॉडी ग्रो ही नहीं हुआते, धीरे धीरे एकदम ग्रो हुआते। चल कोई दिक्कत नहीं, कम से कम हुआ थे नहीं। तो फिलहाल एखन यहाँ से निकला और घर में जाके खाना पीना खाए खाए से लगिन एखन जल्दी निकला था, नहीं तो बहुत सारा बातचीत करते तुनी मन से।